सीजी कॉमेडी कुक के सब झन ला नमस्कार। तो आज हमन बनाने वाला हन शिमला मिर्ची, आलू अउ लेड़गा बरी। तो कइसे बनाथे ओला बताबो तुमन ला, बहुत ही सिंपलिसिटी से अउ एकदम आसान तरीका से, जेमा तुमन बहुत ही जल्दी से सीख जाहू। तो सबसे पहले जितना भी हमर जैसे कि शिमला मिर्ची हे, ओला काट लेना हे बारीक बारीक और ओला एक तीर में तिरिया दा। ओकर बाद होगे हमर आलू के बारी, तो आलू ला भी मस्त पातर पातर काट लव अपन हंसिया में। तो अब हमर शिमला मिर्च अउ हमर आलू कटा चुके हे, अउ वैसे हमर बरी तो रखा ही चुके हे, काबर कि एमा बरी भी डालने वाला हन। बहुत ही जबरदस्त मिठाथे संगवारी हो, एक बार रांध के तुमन जरूर देखहू। तो तेल ला चढ़ा चुके हन हमन ह चूल्हा मा। ओकर बाद तेल ला डाल दे हन, जो सबसे पहले तो बरी ल भूंजबो, तो बरी ल धो लेथन, ओकर बाद बरी ल धो के भूंज लेबो। तो अब भूंजथन हमर बरी ला, वो हमर बरी हरे लेड़गा बरी, तो एला पोंगा बरी तको कहिथे। तो चलो भूंजथन हमन हमर बरी ला। तो अतना कन हमन ह बनात हन, काबर कि हमन छः, सात, आठ झन हवन, तो ओकर हिसाब से हमन हमर सब्जी ल बनात हन, तो तुमन अपन भी हिसाब से बना सकत हो। सबसे पहले जो है बरी ला अच्छा से मिठाए बर का करे लागथे, ओला तेल में तले लागथे अउ थोड़ा सा लाल के होत ले तले लागथे, जैसे कि अभी लाल जैसे दिखत ना, बस वैसे ही तलना है। और तल के जो है एक ठन बटकी में रख देना है साइड में। ओकर बाद जो है फिर से थोड़ा से कढ़ाई में तेल डालबो और तेल डाल के हमन ह तेल ला अच्छा से गरम होही। ओकर बाद तेल जैसे ही आही ना, तभी हमन ह प्याज ला काट के डाल देना। और प्याज के बाद थोड़ा सा जीरा तको डाल देथन फोरन म, ताकि सब्जी मिठाए में कोई कसर मत छूटे। ओकर बाद जो है आलू ला पहली पकाबो, तो पहली आलू ला डाल देथन फोरन में, काबर कि प्याज अउ आलू दोनों संघरा में भुंजाही। और हल्का हल्का जो है भुंजा गे रिहिस हमर प्याज ह, तो ओकर बाद ही हमन आलू डाले हन। तो आलू जैसे ही थोड़ा सा ललियाही ना, ओकर बाद हमन ह हमर शिमला मिर्ची ल धो के अच्छा से फिर से एमा डाल देबो। और डाले के बाद जो है चम्मच जो है चलाना है और भूंजना है कुछ देर के लिए, ताकि दोनों अच्छा से ललियाए, हमर आलू भी और हमर शिमला मिर्च भी। तो ढक के, ढक के बाद जो है कुछ टाइम के बाद फिर से देखें और भूंजें। तो हमन एला मसलहा म बनाथन, और इसे शिमला मिर्च है तो खट्टा म भी बनथे, अभी एला मसलहा म बनाथन। तो हमर जो है मसाला के लिए अभी तुमन जस्ट देखे हव कि टमाटर अउ लहसुन वो तैयार हो चुके हे, और ओकर बाद डालना है हमन ला बड़ी ला। बड़ी ला भी थोड़ा सा अउ भूंज लेथन एमा डाल के। ओकर बाद ही हमन पेस्ट ला डालबो, जितना लहसुन, टमाटर और धनिया, हरा धनिया के पेस्ट रहिस, ओला डाल देना। और डाले के बाद जो है मसाला ला भी अच्छा से भूंज लेना है, ताकि जो है सब्जी अच्छा से मिठाए और अच्छा से। तो फिर हल्का से नमक भी डालना है और जितना स्वाद अनुसार डालना है, वैसे अब जैसे खाथन हमन घर में वैसी। मिर्ची ला भी एक एक चम्मच डालना है, मिर्ची, धनिया और हल्दी, हल्दी सब ला एक एक चम्मच डालत हन। और डाले के बाद जो है मसाला ला तो अच्छा से भूनना है। जैसे ही मतलब मसाला हमर लइस हवय, धनिया मिर्ची पाउडर मन हा, तो सब ला अच्छा से भूंजबो। और भूंजे के बाद जो है थोड़ा थोड़ा पानी डाल डाल के और अच्छा से भूंज लेथन। और पानी के मरत ले भूंजबो, ताकि हमर सब्जी में मिठासपन जो है बने रहे। ओकर बाद जो है हमर जैसे ही सब्जी सूखा होल रहिस, एकदम पूरा सूखा भुंजा गे, तो फिर पानी ल डालबो हमन ह एक लोटा पानी ला। और हमन काबर कि यहाँ पास रसा वाला बनाथन, तो फिर रसा वाला के हिसाब से हमन पानी डालथन, और तुमन अपन हिसाब से डाल सकथो। अगर चपचपा खात हव तो चपचपा के हिसाब से डाल सकथो हल्का पानी। लेकिन हाँ, बरी ला यहाँ पास चुरोना है, काबर कि बरी जो है ज़्यादा पानी सोखथे ना, तो बरी के हिसाब से पानी भी डाल दू, ताकि बरी जो है कम पानी डालहू, फिर सबो बरी अच्छा सोख ली, तो बरी बर भी एक कनक एक्स्ट्रा पानी डाले लागी। ओकर बाद हमर सब्जी हो गई तैयार। तो जल्दी से चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। और मैं बहुत दिन से देखत हूँ कि हमर चैनल में सब्सक्राइब बढ़त नहीं है, तो जल्दी से बढ़ाओ सब्सक्राइबर ला भी, और अपन सगा सुधर सब जगह जल्दी से शेयर करो।